रामुलु बागा अभिमानम कींतोन। पोरोल पीसी वेहाना इत्तेके टाइम ते खूब वेले आता। इदु दीक्षा मेंजे पीवलु कई इंजेर मंदनीर, इन वेलियांतेर, इन किम वाटांतेर इंजेरे पूना दीक्षा आंदु, बतल गेटेंड अंतेर, पेंदुन बस्ट कींतेर, हान बांते कींतेर गिरे, इंजेर गिर इंदनीर। इदु दीक्षा इनवलु इंके कपड़े सूड़सी दीक्षा इनवड़गा वाता बती, इदु मा दीक्षा परंपरा वेड़ियुतनाल तरा तरा तलु इदु दीक्षा वाता। असके मावुर पेदोलकु वेड़िलकु बगने हाटुम सत्तेगिरे वासी रोन वासी सामंतगा येर सिड़का वाड़सी येर तुंगसी रोपसोंदिरु। अदे इदु दीक्षा। इतलु असके ज्ञान मचले मावुरगा वेड़िलनगा मनवल इत्तेके मत्तेर बती इदुंदी बतल इंजेर इत्तेके समदिरे दीक्षा पियांतेर, हर जातितुर पियांतेर, सेवालाल इंतेर, अय्यप्पा इंतेर, बदगेर इंतेर, अव दीक्षा पियांतेर। ममट अव दीक्षा पीवड बदलु मावगेर पेंदुन नमट हेतु कीसी पूस महीना, बावे महीना इनु कटस्तमु पीतेके मावा रोन चोकट आयार, मावा दलिंदर दायार, बदे संकट हटे मायार। ते मरटु ईतलु दीक्षा रूपम ना पीकट इंजेरे मावुरु पेदोल्क निर्णय कीसिकुनु जमगावत रोपो कुमरा भगवंतराव नगा पटेल तगा ईतल निर्णय आता। इदु दीक्षा बहान पियाना, बहान मंदना, बहान ताकना, बहान वागे मायना इंजेर इत्तेके पलना इदु दीक्षा टेंड वड़गा वाता 2000 साल दगा इंकेडकु 2025 ताकसेर मंता। पीतुरूरा समदिरा धन्य धन्य आसेर मंता। पीतुरूरु तम्वा तोड़ने तमो वेहचेर मंतेर की नमटु हीन मत्तोम, मावा हीन आता, मावा काम हीन गड़े माता, जंगुबाईनगा ईतल चमत्कार मंता। इंजेरे इंके कई जागा नन्ना केयांतिरा जागतगा नन्ना सोंजी केंचेर मंतोन, वेहचेर मंतोन की इदु दीक्षा मावा पीवड़गा, ताकवड़गा मंता। बाई कोरडे बहान दीक्षा पीकट इंजेर इत्तेके बचोर चोकोड़ पीकट नमटु अचोर माकुनु चोकोड़ मंता। बचोर चोकोड़ पीवेक सोत्तेके अचोर यर्ता मंता। अदेन लासी बतल इंजेर मंता की बातल गेर संकट वायर, बतल गेर वायर कईदगा हथकड़िंग गेर वानुन तेरे रायताड़ु टेंड सीसियर इंजेर नावा मंडी इंजेर मंता की जंगुबाईन पोरडे बचोर शक्ति ते मंती निमेट मुने तवाने मीकु चमत्कार दिसंता। नीरेगेर ईने केविस्तिटु मी नाटनुर्कु ममोड़ वातोम नीरेगेरे जरासी चालू आता, खूब आनंद आता। इयंडु केंजतेके यूट्यूब नगा सूड़तेके सेलेबती पलना तुमगुड़त रोपो ईतल निर्णय आता। बोरे बेरे काल्क नगा पादल सेलवा बद्दे जातितुर मनिर बती नाट रोपो नेंगवल सेले अके मंदिर तेकेने बोरट लायु कीतेर इंजेर इत्तेके नंतरे चोकोड़ कीतेर जरासी पेन उरकुनु नीरे हुजुड़ सीता जरासी डिवे निरु सीतेर ते इदिला जरासी चोर हुजुड़ आता। उंडे वायवल साल दगा समदिर हिन दीक्षा येतनीर ओंडे वेले मार्ग नगा दानीरु तिविद्दु नासुन येस बरकत सियार रोता रायताड़ु इंजेरे पेंदुन गे नना दंडोस मुजरा कींतोन अनि मी वातुर उरकुन गेरे दहा बोटना दंडोस मुजरा कींतोन। समदिरे नार नाटनूर तुमगुड़ातुन सूड़सी आजू बाजू गुड़े वालिर गेरे ईताल सरी ताकना हर राय सेंटर तगा आई बगा गेरे इन वड़कनीरु माउर पेदोलकु सार मेड़ीरु उपसार मेड़ीरु इंजेरे जंगुबाई निंदलु पीवल बताई तप्पु सेल्ले। खच्चितंगा नमटु बान पाटिंचंतटु हानु पाटिंचवल महगन मंता। मंदगा पेन मत्तेके दुनियाते मंता। सेलेते निमेटु पंढरपुर सोते बगन सोते बगने पेन सेल्ले। तनवा मन भाव तगा मंता। लोकुर बतल गेर वड़कनीर तेरे तनवा मंदगा मत्तेके बान मत्ते गेर पेन पावे मंता। अदेन लासिने मीकु वेले वेहवकना ये नाकु टाइम सीता अवकाशमुनु मी नाटनुर्कु वातुरु पेदोलकुनु सीता अवकाशमुनु नन इगेटके समाप्त कींतोन। समदिरकुन जय पेरसा पेन, जय जंगु, जय लिंगु, जय सेवा।